पद्मरत्न तुलाधर झी नेवाः आन्दोलन जक मखु, नेपाःया गणतन्त्रया आन्दोलन, नेपाःया आदिवासी जनजातिया आन्दोलन, दक्व आन्दोलनया छगू जलवाः। वय्कः नाप लगभग 30 दँ स्वयाः यक्व लिक्कं च्वनाः घनिष्ठ जुयाः संगत यायेगु अवसर दत। व नातां नं जिं वय्कः बारे छुं लुमन्ति थन तयेत कोसिस यानाच्वना। दकलय् न्हापा वय्कः नाप जिगु संगत जूगु ला 2043 सालनिसें खः। वय्कलं बसन्तपुरया भाषण बी धुंकाः लिपा, भाषण न्यने धुंकाः जिं चाहिँ फोन मयासें मजिल, जि मन मच्वन। अथे जुयाः चाहिँ जि अबलय् काभ्रेया छगू पार्टीया नायः, काभ्रेया नेकपा चौथो महाधिवेशनया पार्टीया नायः जि अबलय्। जिं चाहिँ अबलय् फोन याना, अबलय् फोन यायेत नं तसकं थाकु, आः थें तुं एसटिडी थें तुं मरु, विशेष व्यवस्था यायेमाः फोन यायेत नं, अले हानं फोन यानागु खः। तर फोन याःबलय् गजब छु जुल धकाः धाःसा, वय्कः नाप परिचय मरु, तर वय्कः अबलय् एकदम चर्चित जुइ धुंकूगु, चर्चित जूम्ह मनू नं साधारण ढंगं नं फोन कयादिल। खँल्हाबल्हा जुल, उकी लिपा चुनाव त्याये धुंकाः लिपा वय्कःया कार्यालय भोटाहिति, भोटाहिति कार्यालय वयाः नापलाना। व नापलाःसांनिसें वय्कः नाप चाहिँ सत्तीया ज्या जुल, एकदमै दाजुकिजाया सम्बन्ध थें तुं सम्बन्ध जुल। अले दकलय् सत्तीया सम्बन्ध चाहिँ मूल्यांकनया वय्कः सल्लाहकार जूसांनिसें खः। जि मूल्यांकनया प्रधान सम्पादक, वय्कः सल्लाहकार। मूल्यांकनया थ्व परम्परा छु धकाः धाःसा सल्लाहकार जूसां नं झीसं चाहिँ व थापनाया सल्लाहकार जुइ मखु कि। न्ह्याबलें सल्लाहकारया बैठक लच्छि, निल्ला, स्वल्लाया गुने जुइ हे जुइ, अले व सल्लाह कायेगु जुइ हे जुइ, गु ढंगं नं मूल्यांकन यंके माल धकाः धायेगु खँ खः। सल्लाहकारतय् एकदमै महत्त्वपूर्ण अबलय् चाहिँ रोल जुइ। वय्कःया गथे जुइगु खने धकाः धाःसा देशभर वय्कः झाइगु अबलय् नं क्रम दु। देशभर झाइगु खने, देशभरय् पाठकतय्सं छु धयाच्वन धकाः धायेगु खँ चाहिँ वय्कः कथं वइगु। का थन जि वनागु, जिं अन प्रचार नं याना, का मूल्यांकन बारे थथे धाःगु दु धकाः धायेगु खँ चाहिँ वय्कलं एकदम लाइभ खँ, पाठकतय् लाइभ खँ वय्कलं ज्वना वइगु। उकिं मूल्यांकन न्ह्यःने यंकेत तसकं ज्या ब्यू। थ्व सम्बन्ध कथं वय्कः नापया सम्बन्ध जूगु खः। तर झीसं छगू नेपालय् छगू भ्रम दु कि नेपालय् नागरिक आन्दोलन 2062-63 बलय् जूगु खः धकाः धायेगु भ्रम दु। तर जिं थौं तयेत्यना कि व खँ सत्य मखु। फर्स्ट नागरिक आन्दोलन पद्म दाइया हे अथे नायः अथे खय् 2054 सालय् जूगु खः। अबलय् चाहिँ आतंककारी विधेयक धकाः धायेगु हयेत्यन। आतंककारी विधेयक हयेत्यंबलय् प्रजातान्त्रिक अधिकारत दक्व चाहिँ उकी कुण्ठित याइगु ज्या सम्भावना खनेदत। अथे जूबलय् चाहिँ पद्म दाइनं का मिटिङ च्वने नु धकाः धायेगु जुल। मिटिङ च्वनाः 197 जना, 97म्ह मनूतय् चाहिँ भेला जुल। थ्व एप्रोक्स थ्व धायेगु भवन दु अबलय्। कृषि आयोजना सेवा केन्द्र धकाः धायेगु भवन दु, अन हे भेला जुल। भेला जूबलय् चाहिँ दक्व भेला नं सर्वसम्मतिं चाहिँ पद्म दाइयात नायः ल्यन। अले प्रजातान्त्रिक अधिकार जोगाउँ आन्दोलन धकाः धायेगु छगू आन्दोलन हे गठन जुल। अले व आन्दोलन गठन जुयासाथ उकिं चाहिँ सडकय् नं अन्तर्राष्ट्रिय रूपय् नं थुकिं क्याम्पेन यायेगु सुरुवात यात। करिब झीसं चाहिँ तीन ख्यः घेरे यायेगु, सडकय् पिहां वयेगु दक्व हे चिज जुल। ज्ञापन पत्र जुइगु, सांसदतय्त ज्ञापन पत्र जुइगु, व दक्व ज्या जूबलय् चाहिँ लत्या दुबलय् व आन्दोलनं थ्व आतंककारी विधेयकयात फिर्ता यायेगुलिइ बाध्य यात, छाय् धकाः धाःसा अबलय् व नेकपा एमाले धकाः, एमालें नं चाहिँ व आदेश, व विधेयक चाहिँ फिर्ता या धकाः आदेश बिल, निर्देशन बिल। अले व चाहिँ विधेयक फिर्ता जुल। थ्व धकाः धायेगु छगू सफल नागरिक आन्दोलन खः। छगू पद्म दाइया हे नेतृत्वय् जूगु आन्दोलन, उकी जि सचिव, वय्कः संयोजक। उ ढंगं चाहिँ आन्दोलन जुल। व आन्दोलन फर्स्ट नेपालया सफल नागरिक आन्दोलन खः। थ्व खँ पिने वयेमाः, थ्व खँ आःतक लुप्त दु। छाय् धकाः धाःसा पद्म दाइया नेतृत्व धकाः धायेगु छम्ह व्यक्तिया जक नेतृत्व मखु, तर न्हाचः अथे नं धायेधुन, पुष्पजीं नं धायेधुन कि पद्म दाइ धकाः धाःम्ह शक्ति खः। साधारण खँ दु वय्कः, मनू एकदम सरल खँ दु, तर मनूया शक्ति सरल मरु, वया क्षमता सरल मरु, प्रभाव सरल मरु। न्ह्याथाय् नं वय्कलं चाहिँ झीसं अबलय् का व विधेयक दर्ता जूबलय् एमालेयात नापलायेगु धकाः धायेगु अथें तयाः एमालेयात जिपिं नाप तन चायाच्वंगु का। दुनि व आतंकवादी विधेयकया, सरकारं हःगु विधेयकया विरोध यात धकाः। तर पद्म दाइनं जिगु न्ह्यःने अन नं फोन यानादिल। अबलय् चाहिँ माधव कुमार नेपाल, माधव कुमार नेपाल चाहिँ अबलय् चाहिँ महासचिव का दुनि। अले फोन यानादिल। धाया साथै, वय्कलं धाया साथै व एपोइन्टमेन्ट मिले जू। न्ह्याथाय् नं उदंग मिले जू। अले जिपिं वय्कःया नेतृत्वय् अन डेलिगेसन वनागु खः। आः थ्व चाहिँ फिर्ता कायेमाल धकाः वय्कलं थथे सशक्त ढंगं धयादिल कि व एमालें वचन बिल, माधव नेपालं वचन बिल कि जिमिसं निर्णय याये धकाः धाल। धात्थें निर्णय नं यात, फिर्ता नं जुल। अर्थात् थ्व शक्ति पद्म दाइके दु, पद्म दाइ नापया फर्स्ट चाहिँ थ्व हे खः। अले उकिं लिपा दोस्रो श्रृङ्खला चाहिँ हानं 55 सालय् जुल। 55 सालय् चाहिँ थ्व राज्य विरुद्धको अपराध सम्बन्ध धकाः छगू ऐन हयेत हनं त्यन। उकिं ला छु धाःसा न्ह्याम्ह मनूयात नं गुगुं नं टाइपय् ज्वने फइगु, गुगुं नं दलयात, गुगुं नं संघ संस्थायात चाहिँ ब्यान याये फइगु, अझ दक्व अधिकार दु चाहिँ व राज्य विरुद्धया अपराध ऐन। थ्व चाहिँ माओवादी, थ्व नं माओवादीया एकदमै आन्दोलन फैले जुल धकाः इमित चाहिँ कन्ट्रोल यायेगु लागि हयेत्यंगु थ्व ऐन, थ्व अध्यादेश, थ्व चाहिँ ऐन, विधेयक, थ्व ऐन हःबलय् ला झीगु अधिकार ला 48 सालय्, 47 सालय् जसं उपलब्धि ला दक्व खेर वनीगु जुल। अले थुकिं नं हानं भेला जुल। हानं न्हापा थें तुं हे आन्दोलन जुल। वय्कःया हे नेतृत्व, वय्कः हे उकी नायः, वय्कः जि अबलय् नं सचिव। जनि, थ्व संजोग धकाः धाःसा वय्कः नायः जूगुलिं यक्व थासय् जि सचिव दु। अले व आन्दोलन नं, थ्व आन्दोलन चाहिँ झी लत्याति चले यायेमाः, लच्छिति चले यायेबलय् सरकारं लिचिल। अले थर्ड चाहिँ 2058 सालय् वय्कःया हे नेतृत्वय् शान्ति सुरक्षा नियमावली धकाः धाःगु अबलय् छगू नियमावली हःगु। व नियमावली नं थ्व हे राज्य विरुद्धया अपराध सम्बन्धी गथे गथे खः अथे हे यायेत्यन। अबलय् ला माओवादी आन्दोलन यक्व हे चर्के जुइ धुंकूगु 58 सालय्। झन झन्डै विभिन्न थासय् चाहिँ सरकार गठन याये धुंकूगु। अले थ्व शान्ति सुरक्षा नियमावली कथं उकियात कन्ट्रोल यायेगु धकाः हल। अले उकिं नं झीसं चाहिँ करिब करिब लच्छि ति झीसं आन्दोलन याना। व आन्दोलन याःबलय् व शान्ति सुरक्षा नियमावली जब माओवादी वार्ताके वल, वार्ताके वयालि थ्व चाहिँ शान्ति सुरक्षा नियमावली फिर्ता काल। अले स्वंगू आन्दोलन जूगु दु, स्वंगू श्रृङ्खला दु, नागरिक आन्दोलनया श्रृङ्खला दु, गु पद्म दाइया नेतृत्वय् जूगु खः। अले उकी चाहिँ सारा बौद्धिकत नं सामेल दु। उकिं चाहिँ व टाइमय् नेपालया डेमोक्रेटिक राइटयात चाहिँ सीमित यायेगु, हरेक चिजयात विफल याःगु दु। व पद्म दाइया नेतृत्वय् जूगु आन्दोलन खः। थ्व चाहिँ छगू झीसं विश्वय् तयेमाःगु, नेपालय् तयेमाःगु, लुप्त जुइत्यंगु छगू फ्याक्ट खः। गुगुलिं चाहिँ नि जिं व पद्म दाइया लुमन्ति सम्बन्धी किताबय् इन राइटिङ नं थ्व तयेगु कुतः यानागु दु। थ्व खँ अक्सर तयाः, थ्व 62, 63 जक आन्दोलन, नागरिक आन्दोलन मखु। व स्वयाः न्ह्यः नं नागरिक आन्दोलन जूगु दु। व पद्म दाइया हे नेतृत्वय् जूगु दु धकाः धायेगु खँ नं थुकी जिं अथे यानाः। अथे यानाः 55 सालय् व महाकाली सन्धिया टाइमय् थ्व तसकं क्राइसिस जुल। महाकाली सन्धिया टाइमय् चाहिँ आः महाकाली सन्धि जुइगु जुल। अले पद्म दाइ अबलय् सांसद का व टाइमय्। सांसद महाकाली सन्धि जुइगु वसिनं तसकं व अबलय् एमाले पार्टी तज्याःगु थज्याःगु स्थिति नं वल। अले व टाइमय् चाहिँ झीसं थ्व झीगु मूल्यांकन मासिक धकाः धायेगु दु। मूल्यांकन मासिक हे आयोजना यानाः छगू चाहिँ तःधंगु भेला जुल। व भेलां चाहिँ 39 जवानया छगू चाहिँ सीमा अतिक्रमण प्रतिरोध समिति धकाः धायेगु झीसं दय्का। उकिया नायः नं पद्म दाइ हे, उकिया सचिव त जि हे। अले व सीमा अतिक्रमण प्रतिरोध समितिं छु निर्णय यात धाःसा, झीसं थ्व पिने हाला जक मज्यू, थ्व थ्व कालापानी, थ्व काली नदीया सिमाना गु खः धकाः धायेगु चाहिँ छुट्टै जुल धकाः धाःसा बल्ल थुकिया महत्त्वपूर्ण खँ जुइ धकाः धायेगु झीसं निर्णय याना सीमा अतिक्रमण प्रतिरोध समिति नं निगू कमिटी गठन यात। छगू चाहिँ ऐतिहासिक तथ्य खोजबिन समिति, छगू चाहिँ नाप नक्सा खोजबिन समिति धकाः। अले ऐतिहासिक तथ्य खोजबिन समितिया नायः डाक्टर चैतन्य मिश्र, अले नाप नक्सा खोजबिन समितिया नायः पद्म दाइ। अले व टाइमय् थ्व नाप नक्सा खोजबिन समितिं नं थज्याःगु महत्त्वपूर्ण ज्या यात कि झीसं व थ्व आःगु चुच्चे नक्सा पिहां वःगु दु नि, नकतिनि। व चुच्चे नक्सा पिहां वयेगु लागि दक्व पृष्ठभूमि व टाइमय् व कमिटिं दय्कागु खः। छाय् धकाः धाःसा झीसं लन्डनय् दु, असिनं नं व दक्व नक्सा हया, सुगौली सन्धिया टाइमया नक्सा, उकी लिपाया नक्सा, सुगौली सन्धिया लगत्तै लिपाया नक्सा, वयाति न्हापाया नक्सा, 1857 या नक्सा, दक्व नक्सा झीसं चाहिँ अन जम्मा याना। नक्सा जम्मा याना, अले फ्याक्ट नं जम्मा याना। झीसं चाहिँ कलकत्ताया अथे कथं लाइब्रेरी कथं चाहिँ अब जे एडम्स धकाः धाःम्ह बेलाय् कायम मुकायम सेक्रेटरी, मुख्य सेक्रेटरी, वं नेपालय् चिठी च्वःगु दु खनी का, वं चाहिँ नेपालया राजदूतावासय् चिठी च्वःगु दु खनी। व चिठीखय् छु धाःगु दु धाःसा काली नदीया अथिया ब्यास गर्खा धकाः धाइ अबलय्, ब्यास प्रगन्ना धकाः धाइ खनी, ब्यास प्रगन्ना उखय् जमिन दक्व नेपालया खः, व चाहिँ त्वःताब्यु। आः गु झीसं ब्यास प्रगन्ना धकाः धाःबलय् नाभि, कुर्ती, गुन्जी, गर्ब्याङ दक्व वइ खनी का। नि, थ्व चाहिँ नेपालया खः धकाः इमि मुख्य सचिवं च्वयातःगु प्रमाणय् झीसं चाहिँ अथे याना व हे कमिटिं याःगु खः। अथे याना बैतडी मालय् दु छगू झीसं प्रमाण लुइका, प्रमाण छु धकाः धाःसा व नाभि, कुर्ती, गुन्जी, व अनयापिं जनतातय्सं तिरो पुलातःगु। नि, व प्रमाण नं झीसं लुइका, व दक्व प्रमाण आः तक सरकारं वास्तवय् थ्व गु वार्ता यात धकाः उखुन्हु कमिटी दय्कल। व कमिटी दय्कूबलय् व हे प्रमाण इमिसं माल। अबलय् माःगु प्रमाण माल, जिं यंकाः दक्व प्रमाण पद्म दाइया नेतृत्वखय् संकलन जूगु प्रमाण खः व। व दक्व प्रमाण बीगु ज्या याना। व हे प्रमाण जक सरकारय् दु। सरकारं मेगु छुं नं प्रमाण आः तक लुइकूगु मदु नि। धाःसा गुलि महत्त्वपूर्ण जुल ले? आः भारत नाप वार्ता याये माल, वार्ताया प्रमाण सरकार नाप मरु, सरकारं पिने अहंकार यानाच्वन, जिमिके दक्व चिज दु धकाः, तर प्रमाण मरु। प्रमाण चाहिँ थ्व हे नक्सा, 1816 या सुगौली सन्धि न्ह्यःया नक्सा, 1819 या नक्सा, 1827 या नक्सा, 1856 या नक्साखय् काली नदी धकाः धाःगु सिधा लिम्पियाधुरा नं वइगु धकाः धाःगु स्पष्ट ढंगं दु खनी का। व नक्सा लुइकूगु थ्व हे कमिटी, थ्व पद्म दाइ नेतृत्वखय् दुगु कमिटिं हे थ्व नक्सा लुइकूगु खः। अले व नक्सा हे झीसं अले कृष्ण प्रसाद भट्टराई प्रधानमन्त्री जूबलय् प्रधानमन्त्रीयात झीसं ह्यान्डओभर यानाब्यूगु खः। गभर्नमेन्टय् मेगु नक्सा छुं नं मरु, थ्व हे झीसं ह्यान्डओभर यानाब्यूगु नक्सा हे वास्तवय् चाहिँ नेपालया काली नदी थ्व खः, लिम्पियाधुरा नं वःगु नदी हे काली नदी खः धकाः धायेगु प्रमाण चाहिँ थ्वकिं अथे यानाब्यूगु। थ्व इतिहास चाहिँ लुप्त जुइके मज्यू, छाय्धाःसा थ्व पद्म दाइ नाप घनिष्ठ रूपं सम्बन्धित नक्सा खः थ्व। अले थ्व नं झीसं यानागु खः। अथे यानाः चाहिँ साम्राज्यवाद विरोधी राष्ट्रिय मञ्च, अबलय् चाहिँ काली नदीया अथे जूबलय् वय्कलं ला फ्लोर क्रस हे यानादिल। फ्लोर क्रस यायेगु, सांसदतय्सं फ्लोर क्रस यायेगु आँट धकाः धायेगु व टाइमय् जक जुल। आः तक जूगु हिस्ट्री मदु नि। तर व टाइमय् फ्लोर क्रस जुल। व हिरण्यलाल वय्कः निम्ह प्यम्हसिनं जक फ्लोर क्रस यायेगु आँट जुल। थ्व महाकाली नदीया सवालय् महाकाली सन्धि याये मज्यू धकाः धायेगु सवालय् व आँट नं, व हिम्मत नं, व करेज नं पद्म दाइनं क्यंगु खः। आः थुकी लिपा ला नागरिक आन्दोलनय् वय्कः नाप हे खः। आः पद्म दाइया अथे याःबलय् छगू याद यायेमाःगु छु धकाः धाःसा पद्म दाइया बहुआयामिक व्यक्तित्व खः। भाषा आन्दोलन स्वल, वय्कः हे न्ह्यः लुबा दु। जनजाति आन्दोलन स्वल, आदिवासी जनजाति आन्दोलनयात थ्व ढंगं हयेगुलिइ वय्कःया दक्वसिबें यक्व योगदान दु धकाः धाःसां नं फरक जुइ मखु। आदिवासी शब्द, आदिवासी जनजाति आन्दोलनयात दक्वसिनं सर्वमान्य व्यक्तित्व धकाः स्वःबलय् सुं ले सा? पद्म दाइ हे खः। अले आः थ्व आन्दोलन, भाषा आन्दोलनय् वय्कःया उतिकं हे चाहिँ योगदान खने दु। हानं छम्ह साहित्यकार नं, छम्ह पत्रकार नं, छम्ह चाहिँ पोलिटिसियन नं। थ्व अथे 47 साल, 46 सालया आन्दोलनया छगू जिं थन लुमन्ति थन न्ह्यःने तये। 46 सालय् जि अबलय् नेकपा चौथो महाधिवेशन धकाः धाःगु पार्टीया नायः नि। निर्मल लामा लिपायाम्ह सेकेन्ड म्यान जि हे अबलय् व टाइमय्। अले थ्व लेफ्ट दक्वसित चाहिँ अथे यायेगु जुल, छथाय् मुनीगु जुल। समस्या छु धाःसा इगोया समस्या। गन मुनीबलय्, वथाय् मुनीबलय् व मवइ, वथाय् मुनीबलय् व मवइ। अले छु जुल धकाः धाःसा पद्म दाइथाय् मुने वल धकाः धाःसा पद्म दाइथाय् मुनाः व वाम मोर्चा दय्केगु निर्णय यानागु। व टाइमय् छम्ह पार्टी तयेगु नं सर्वमान्य व्यक्तित्व मानिउ खनी। अले हानं कांग्रेस नाप खँ ल्हाये माल, कांग्रेसयात मनाये माल, कांग्रेसं छु धाल धकाः धाःसा छिकपिं छधी जुया झासँ, अले तिनि अथे जुइ, आः न्हय्गू, खुगू न्हय्गू पार्टी दु, सुइत मान्यता बियु धायेगु खँ अथे यात। मखुला, अले वाम मोर्चा दय्काः कांग्रेस नाप, वय्कः नाप हे वन। त्यसपछि वाम मोर्चा कांग्रेस नाप खँ ल्हायेत व टाइमय्। जिं 48 साल लिपा ला पार्टी त्वःताबिया। उकी लिपा मूल्यांकन पिकायेगु खः। तर 48 तकया अछिनय् चाहिँ छु धाःसा कांग्रेस नाप खँ ल्हाये माःसा कांग्रेसं नं उतिकं गणेशमान सरह मान्यता बीम्ह छम्ह व्यक्तित्व यदि सुं खःसा पद्मरत्न तुलाधर खः। वय्कलं न्हाचः कनादिल पुष्पजीं, अछिनय्, 46 सालया अछिनय् जि अन मञ्चय् दु, व टाइमय्। आः पञ्चया नं जित खः, दक्वसिया जित खः, थ्व 46 सालया आन्दोलन विजय खः धकाः धायेसाथ ला, अन ला लाका नं बज्र जुल, सिसि नं बज्र जुल, दक्व दक्व बज्र जुल। बच्चायात थाकुल। गणेशमान दनाः हालादिल, गणेशमानयात तये धयागु मखु, सुइत नं तये धयागु मखु अन। अले गणेशमानं का रे पद्मरत्न, छकः चाहिँ छि नवाये माल, थन खतम जुइन धकाः असिनं गणेशमानं धाःबलय् वय्कः जुरुक्क दनाः चाहिँ म पद्मरत्न बोल्दैछु, तपाईँहरू बस्नुहोस् धकाः धायेसाथ स्वात्त वन। मनूया व्यक्तित्व, छगू राष्ट्रिय व्यक्तित्व, पद्मरत्न तुलाधर धकाः धाःगु छम्ह असिं व्यक्तित्व मखु, नेपालं विश्वय् ब्वये माल, नागरिक तहं विश्वय् ब्वये माल धकाः धाःसा सर्वमान्य छम्ह व्यक्तित्व धाःम्ह पद्मरत्न तुलाधर खः। पद्मरत्न तुलाधर धाःम्ह छम्ह व्यक्ति मखु, झीसं ला पद्मरत्न तुलाधरयात राष्ट्रिय विभूतिया रूपय् माग याःसां ज्यू। जिं स्वःबलय् छम्ह राष्ट्रिय विभूति याये लायकम्ह मनू खः। शंखधर साख्वाः छम्ह राष्ट्रिय विभूति खः धकाः धाःसा मेम्ह राष्ट्रिय विभूति याये लायकम्ह मनू पद्मरत्न तुलाधर खः धकाः धायेगुलिं ज्यू। थ्व प्रस्ताव दु। थ्व झीसं प्रस्ताव तयेमाः। छाय्धाःसा दक्व आः नं दक्व पार्टीं नं मान्यता बीम्ह छम्ह हे नागरिक व्यक्तित्व सु? पद्मरत्न तुलाधर। दक्व आदिवासी जनजाति आन्दोलनं सर्वमान्य नेता धकाः धाइम्ह सु? पद्मरत्न तुलाधर। दक्व भाषा आन्दोलनं सर्वमान्य नेता धकाः धाइम्ह सु? पद्मरत्न तुलाधर। थ्व स्वंगू चिज, पोलिटिकल आन्दोलन, जनजातीय आन्दोलन, भाषा आन्दोलनया सर्वमान्य व्यक्ति, व नं नागरिक तहं नं, व पार्टीया मनू ला मखु, पार्टी कमिटीय् नं मरु वय्कः। अनि जि वय्कः नाप ला 30 वर्ष तक नाप नापं दु। धाःसा व झी नेवाःतय्सं अथे जूगुलिं नेवाःतय्सं संसारय् सु मनू ब्वये माल, थ्व राष्ट्रिय व्यक्तित्वया रूपय् ब्वये माल धकाः धाःसा वय्कः चाहिँ पद्मरत्न तुलाधर। अथे जूगुलिं पद्मरत्न तुलाधरया गुलि मान्यता दयेमाःगु खः, उलि मान्यता दु मरु। साधारण मनूतय्गु टिकट पिहां वःगु दु, पद्मरत्न तुलाधरया हुलाक टिकट छाय् पिकाये मज्यू? पिकायेगु लागि जोड बीमाः नि झीसं। छाय्धाःसा व विभूतिया रूपय् मान्यता खः व। अथे जूगुलिं चाहिँ व जोड यायेमाः धकाः धायेगु लगे जू। आः व आन्दोलन, भाषा आन्दोलन, मंकाः खलःया आन्दोलन, छुं नं आन्दोलन खेरंगु मरु छाय् धकाः धाःसा शंखधर साख्वाःयात राष्ट्रिय विभूति व हे आन्दोलनया फल खः। थ्व नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत्‌या रूपय् व हे आन्दोलनया अथे योगदान खः। दक्व चिज, अले थ्व भाषा, भाषाया रूपय् मान्यता, दक्व आदिवासी जनजातियात चाहिँ मान्यता 46 सालनिसें हे चाहिँ थ्व राष्ट्र भाषा खः, राष्ट्रिय भाषा खः धकाः धायेगु संविधानय् च्वयाः मान्यता व हे आन्दोलनया फल खः धकाः धाःसा तःधंगु उपलब्धि जू। तर थन झीसं आः छगू छु होमवर्क यायेमाःगु दु धकाः धाःसा सरकारं होमवर्क याइवाला मदु। राष्ट्रिय संवत् धाल, च्वयाबिल, गात। अथे चाहिँ नेवाः झी अथे पुचलं हे थ्व गु झीसं आयोजक समिति दय्‌कूगु दु। व पुचलं हे छगू होमवर्क च्वयाः विज्ञत तयाः थ्व नेपाल संवत् गथे यानाः चाहिँ साइन्टिफिकल्ली क्यालकुलेबल याये। थ्व समस्या चाहिँ छु धकाः धाःसा इमिसं छगू समस्या छु झीत चुनौतीया रूपय् तये फु धकाः धाःसा थ्व साइन्टिफिकल्ली क्यालकुलेबल हे मदु धकाः चुनौती तये फु। साइन्टिफिकल्ली क्यालकुलेबल गथे जुइ, हिस्टोरिकल्ली क्यालकुलेबल गथे जुइ, थ्व नं अथे इस्वी संवत् थें तुं हिस्ट्रीयात पूरा अथे यायेगु, थ्व त सोलर क्यालेन्डर मखु थ्व ला, लुनर क्यालेन्डर। थुकी गथे तिथि चाहिँ गुलि गुलि तिथि त मिक्स जुइ। द्वादशी, एकादशी मिक्स जुइ फु। मेगु मेगु चाहिँ त मिक्स जुइ फु। अथे जूबलय् चाहिँ थ्व साइन्टिफिक मदु धकाः खय्‌तसं व तर्क हे हइ का। व तर्कया जवाफ छु? उकी होमवर्क यायेगु जरुरी दु धकाः लगे जू। व यात धकाः धाःसा झीसं थुकियात व्यवहारय् छ्यलेमाः धकाः धायेगु झीगु तर्क बलवान जूवनी, शक्तिशाली जूवनी, अले धाये फइ, नत्र व खँया जवाफ झीके दइ मखु। अथे जूगुलिं चाहिँ व चिज होमवर्क यायेगु लागि नेपालय्, नेपाल भाषाय् दुपिं दक्ष बांलाःपिं विज्ञत झीसं जम्मा यानाः उकिया कमिटी हे दय्‌काः उकियात सार्वजनिक रूपमा घोषणा यानाः उकिं चाहिँ छगू चाहिँ सोल्युसन झीसं तयेमाः धकाः धायेगु लगे जू। पद्मरत्न अथे जूगुलिं चाहिँ सामान्य मनू मखु। वय्‌कःया छगू विशेषता जिं संगत यानाबलय् विशेषता छु धकाः धाःसा सरलता। अनि उलि, उलि नांजाःम्ह मनू उलि सरल हमेसी दइ मखु नि। झीसं व सरलता थन भतिचा बालुवाटारय् थ्यनासाथ बालुवाटारया व चाहिँ पःखाः थुलि तःजाः कि मनूतय्‌सं नापलाये थाकु। वय्‌कः चाहिँ न्ह्याबलें नं एक्सेसिबल। न्ह्याबलें नं एक्सेसिबल। मन्त्री जूबलय् नं एक्सेसिबल, मन्त्री मजूबलय् नं एक्सेसिबल। सर्वसाधारण मनू नं एक्सेस याये फु, व एक्सेसिबिलिटी, व चाहिँ व पहुँचया सरलता, व जुन वय्‌कःया दु, व चाहिँ हमेसी मनूतय्‌के दइगु चिज मखु। वय्‌कःया जीवन एकदम सुस्पष्ट जीवन, क्लिन चरित्र, निष्कलंक चरित्र धकाः धाःबलय् थ्व चरित्रया हिसाबं, योगदानया हिसाबं, दक्व हिसाबं छम्ह राष्ट्रिय विभूति याये लायकम्ह मनू पद्मरत्न तुलाधर खः। झीसं व रूपय् गर्व यायेमाः, झीसं व रूपय् चाहिँ संसारय् ब्वयेत कुतः यायेमाः धकाः धायेगु खँ ततं जिं थःगु लुमन्ति थनसं क्वचाय्‌के। धन्यवाद।